नमस्कार, एनडी फेस टू फेस में आपका स्वागत है। मैं हूं मोहित साहू और आज हमारे साथ चर्चा में बने हुए हैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रणेता मार्गदर्शक रामगुलाम सिंह ठाकुर जी। ठाकुर जी, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। ठाकुर जी, चूंकि छत्तीसगढ़िया आप मन लगभग, आपकी उम्र ही 60-70 से ऊपर ही हो गए है, और लगभग 20 साल की उम्र से ही आप मन साहित्य से और छत्तीसगढ़ के लगातार आंदोलन से जुड़े रहे हो आप मन ह। अभी वर्तमान की अगर हमन बात करबो, का ऐसे जरूरत आन पड़िस हे कि छत्तीसगढ़िया सेना बनाए ल पड़िस हे? छत्तीसगढ़ राज्य बने के बाद हमन सोचे रहेन छत्तीसगढ़ राज्य आंदोलन के जुड़े नेता अन, संघर्ष में अग्रिम पंक्ति के नेता अन, छत्तीसगढ़ राज्य बनही, छत्तीसगढ़िया मन के सब शोषण खत्म हो जही, दुर्दशा खत्म हो जही, छत्तीसगढ़िया मन के खुशहाली आही, छत्तीसगढ़िया मन के मान सम्मान बढ़ही। राज्य बने के बाद हम देखेन, जेकर मन के आतंक, अत्याचार, शोषण के सेती छत्तीसगढ़ राज्य मांगेन, उही मन छत्तीसगढ़ में काबिज हे। मुख्य रूप से छत्तीसगढ़ के राजनीति हा छत्तीसगढ़िया मन के हाथ नहीं है। कोई भी प्रदेश के ओकर भाग्य ला तय करथे, ओकर समग्र विकास ला तय करथे राजनीति, राजनीतिक दल। पर राजनीति में परदेसिया मन काबिज हे, गैर छत्तीसगढ़िया मन काबिज हे, जेन मन छत्तीसगढ़ ला उपनिवेश समझथे। आज छत्तीसगढ़िया मन ला ये बात सोचे ल होगे, छत्तीसगढ़ हा भारत में हे कि नहीं? और यदि भारत में हे, तो भारत के सबो देश के मन हा छत्तीसगढ़ के ऊपर हमला काबर कर दे हे? हर दशा के, हर तरह के शोषण, दुर्दशा करत हे, आउटसोर्सिंग करत हे। एकर सेती छत्तीसगढ़िया मन के हित के लड़ाई लड़े बर छत्तीसगढ़िया नौजवान मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना बना के छत्तीसगढ़ मन के हक के लड़ाई लड़त हे और जन जागरण करत हे। छत्तीसगढ़िया मन ला ओकर अधिकार के प्रति चेतावत हे। छत्तीसगढ़िया मन ला बतावत हे कि छत्तीसगढ़ के राजनीति छत्तीसगढ़िया मन के हाथ में जब तक नहीं आही, छत्तीसगढ़ के भला नहीं होय। तो अउ आप मन के छत्तीसगढ़िया जो आंदोलन हे, छत्तीसगढ़ जो आंदोलन हे, ओकर मुख्य अगर हम बात करबो तो ऐसे का विशेष बात हे कि अचानक ये सब छत्तीसगढ़िया जो हे जन जागरूकता अभियान हे, ये सब चलाए जात हे, लगातार छत्तीसगढ़िया मन बर काम करे जात हे, ऐसे का बड़े समस्या लगथे छत्तीसगढ़ में आप मन ला? साहू जी, प्रत्यक्षम किम प्रमाणम, छत्तीसगढ़िया मूल रूप से किसान हे। छत्तीसगढ़ के 80% आदमी खेती किसानी से जुड़े हे। किसान मन के का हालत हे? विधानसभा में तय होथे, सर्वसम्मति से पास होथे, किसान मन ला धान के समर्थन मूल्य 2100 रुपया क्विंटल दिए जाही। विधानसभा में पास होगे तब कानून बन गे ना, फेर काबर नहीं मिलत हे? 1450 रुपया क्विंटल मिलत हे। केंद्र में भारतीय जनता पार्टी के जैसने ही सरकार हे, छत्तीसगढ़ सरकार ह 300 रुपया प्रति क्विंटल किसान मन ला बोनस दे, बोनस देना बंद कर दी। चुनावी घोषणा पत्र में वायदा करे हे किसान मन के, हम दाना दाना धान खरीदबो, मात्र प्रति एकड़ 10 क्विंटल धान खरीदे घोषणा करी। जब किसान मन आंदोलन करी तो 15 क्विंटल प्रति एकड़ खरीदत हे, तब बाकी धान कहाँ जात हे? उद्योगपति मन इहाँ, राइस मिल में व्यापारी मन इहाँ 300 रुपया, 400 रुपया, 500 रुपया कम कीमत में किसान मजबूर होके बेचत हे। 5 हार्स पावर तक बिजली हम फ्री में देबो बोले रहिन हे किसान मन ला, कहाँ मिलत हे? किसान मन के कर्जा माफी करबो कहे रहिन हे, कर्जा माफी नहीं होई। उद्योगपति मन के अरबों रुपया माफी हो जात हे, मगर किसान मन बर सरकार के पास कुछ नहीं है। मात्र वायदा, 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 किसान मन के दुर्गति होवत हे। आप पता करव, किसान मन के जमीन ला उद्योग के नाम से पानी के मोल खरीदत हे, ओमे नौकरी काला देवत हे? बाहिरी मन ला। सरकारी नौकरी में भी आउटसोर्सिंग करत हे। तो फिर एक तरफ तो कहत हे हम इंजीनियरिंग कॉलेज खोलत हन, मेडिकल कॉलेज खोलत हन, आईटीआई खोलत हन, पॉलिटेक्निक खोलत हन, अउ ओमे आउटसोर्सिंग करके बाहरी मन ला नौकरी मिलत हे, तो छत्तीसगढ़िया मन ला का मिलिस? एकर ले बड़े प्रमाण अउ का हे? छत्तीसगढ़िया मन के साथ का होवत हे, डाटा एंट्री ऑपरेटर मन के साथ का होवत हे, शिक्षाकर्मी मन के साथ का होवत हे? आखिर शिक्षाकर्मी मन भी तो किसान के लइका ये ना। तो हर तरह से छत्तीसगढ़िया मन के दुर्गति तय हे, अउ ओकर एकमात्र कारण हे कि छत्तीसगढ़ के राजनीति हा परदेसिया मन के हाथ में हे। तो सबसे पहली तो छत्तीसगढ़ के राजनीति ला छत्तीसगढ़िया मन के हाथ में आना चाहिए। ये मन ला का दुख दर्द? आप एक बात बताओ, बृजमोहन अग्रवाल कृषि मंत्री हे, बृजमोहन अग्रवाल ला खेत में लेग देबे तो सब धान ला नींद के करगा ल छोड़ दिही। बृजमोहन अग्रवाल ला ये पता नहीं हे कोन जमीन मटासी हे, कोन जमीन कन्हार हे, अब वो कृषि मंत्री हे। आज हंसुआ में काय होय हे, एक छत्तीसगढ़िया परिवार तेरस राम साहू, ओकर नतनी न ओला विधानसभा अध्यक्ष के ओकर सग भांचा चपक के मार दीस। मारे के बाद पूरा गांव पुलिस छावनी में तब्दील हो गे। जेन परिवार के मरे हे, उही परिवार के 11 झन ला नॉन बेलेबल धारा लगा दीस। गांव भर ला निकाल निकाल के मारे हे, महिला ला, पुरुष ला, जवान ला। छत्तीसगढ़िया मन ऊपर अत्याचार करत हे। तुमन मोला वोट दे हो, विधायक बनाए, मैं विधानसभा अध्यक्ष बने हों, एकर सेती तुमन ला मैं हा का तुहर दुर्गति करत हंव, अउ एला एकर सेती करत हे छत्तीसगढ़िया मन ला दबाए बर कि देख लो छत्तीसगढ़िया हो, हम कुछ भी करन, कुछ भी पाप करन, कुछ भी गलत करन, मुंह खोलिहाव तो तुहर यही दुर्गति होही, जउन हंसुआ में तेरस राम साहू के अउ पूरा गांव भर के छत्तीसगढ़िया मन के होय। एक लीला साहू ससहा के 302 में ओला फंसावत रहिन हे, ओकर बर बलौदा बाजार में छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल आंदोलन करे लगिस। 20-22 झन छत्तीसगढ़िया सिपाही मन 302 में फंसे ल बांच गे। आखिर हमार मजबूरी हे, हम नहीं लड़बो तो हमर का होही, हमर बाल बच्चा का होही, हमर आने वाला पीढ़ी हमला माफ नहीं करे साहू जी। ओकरे सेती हमर नौजवान बेटा मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना बना के छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार के लड़ाई लड़त हे। मैं छत्तीसगढ़ राज्य आंदोलन के नेता होए के नाते मैं स्वतः अपन इच्छा से उकर साथ जुड़ गयो। अपन जिंदगी के बाकी समय ला छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ी बर काटिहंव। मोला विधायक बने के, सांसद बने के शौक नहीं हे। मोला 3 करोड़ छत्तीसगढ़िया मन के चिंता हे, छत्तीसगढ़ के धरती के चिंता हे, छत्तीसगढ़ के जल जमीन के चिंता हे, छत्तीसगढ़ के संस्कृति के चिंता हे, छत्तीसगढ़ के इतिहास के चिंता हे। आज का होवत हे, राजिम ला नकली कुंभ बना के महानदी के हत्या हो गे। सुप्रीम कोर्ट से नदी ला जीवित मनुष्य के दर्जा मिले हे। संगम में का होवत हे, नकली कुंभ बन गे। नांगा साधु मन ला लान के छत्तीसगढ़ के सांस्कृतिक दर्शन करावत हे। ये हमार साथ खिलवाड़ होवत हे। यहू बात देखे ले मिलिस हे ठाकुर साहब कि छत्तीसगढ़िया मन के जे हिसाब से अपन कहा तो लगातार शोषण की बात आथे, यहाँ के जो जल जंगल जमीन हे वो तो छीने गे हे। एकर अलावा यहू देखे ल मिलत हे कि यहाँ पे आउटसोर्सिंग से नौकरी, यहाँ के युवा बेरोजगार लगातार बेरोजगार, अउ बेरोजगारी बढ़त जात हे, गरीबी बढ़त जावत हे, जइसे आंकड़ा में भी देखबे, ये लगातार देखे बर आत हे। एकर अलावा यहू बात अगर देखे ल मिलत हे कि शिक्षा जो है महत्वपूर्ण, सबसे ज्यादा स्वास्थ्य और शिक्षा, वहां पे एक तरह से कुठाराघात भी होवत हे। अगर हम बात करबो तो शिक्षा के स्तर बहुत ज्यादा गिर गे हे। स्वास्थ्य सुविधा के बात करबो तो सरकार खाली बड़े बड़े जो हॉस्पिटल मन हे वो मन ला निजीकरण कर दे हे। तो एमा का कहना है आप मन के? शिक्षा के स्तर एकर सेती गिर गए हे कि सरकारी स्कूल में पढ़ाई नहीं होय। सरकारी स्कूल में छत्तीसगढ़िया मन के लइका पढ़थे, किसान मन के लइका पढ़थे। छत्तीसगढ़िया मन के, किसान मन के आर्थिक स्थिति अतका गिरत जात हे कि मुश्किल से अपन लोग लइका मन ला पढ़ाथे अउ सरकारी स्कूल में पढ़ाथे। जतका बड़े स्कूल हे, ये दिल्ली पब्लिक स्कूल, अमका ढमका, ओमे सब बड़े आदमी अउ सब परदेसिया मन के लइका मन पढ़ाथे। जतका प्राइवेट अस्पताल हे, गैर छत्तीसगढ़िया मन के सरकारी अस्पताल में कोनो जाए नहीं, रात भर सुते नहीं सके मच्छर के चाबे में। बीमार नहीं रही तउन ह सरकारी अस्पताल में जाही, दू रात सुतही तो बीमार पड़ जाही, खटमल अउ मच्छर ह ओकर लहू ल चुहक डरही। डॉक्टर मन ह खाली गोली दिही तो ए पीसही, डिस्टिल वाटर ल फोकट छाप लगाही। तो बड़े आदमी मन बर हे प्राइवेट अस्पताल। तो ये दुर्गति तो तय हे साहू जी। हर तरह के हमर मन के साथ अन्याय होवत हे, शासन ला कोई चिंता नहीं हे हमर मन के। तो आप मन ला का लगथे कि का होना चाहिए, का उपाय करना चाहिए, का ऐसे योजना बनाना चाहिए तेमा छत्तीसगढ़िया मन के सुने जाए, छत्तीसगढ़ के जो लोग हे ओकर मन ला प्राथमिकता दे जाए? ये षड्यंत्र के तहत होवत हे। सब्बो राजनीतिक दल के पहला लाइन के नेता हे, आप देख लो, गैर छत्तीसगढ़िया हे। बात तो छत्तीसगढ़ के करही, छत्तीसगढ़िया करही, मगर ओकर मन के ईमान ह हरियाणा बर हे, राजस्थान बर हे, पंजाब बर हे। आप देख लो, ये मन बच्चा पैदा छत्तीसगढ़ में करही, मुड़ मुड़वाए ले हरियाणा अउ राजस्थान जाथे। हमर देवी देवता ल भी ये मन नहीं मानय, जबरदस्ती के। मौली माता के मंदिर कहाँ गए? वो मेर तेलिन दाई के मंदिर रही, तेन कहाँ गए? तेलीबांधा बस्ती ल बसाने वाली तेलिन दाई हे, तेलीबांधा तरिया ल बनाने वाली वो तेलिन दाई हे, ओकर मंदिर गायब हो गए तेलीबांधा तरिया के पार से। हमर इतिहास बदले जात हे। वो ऐतिहासिक तालाब हे, ओकर नाम मरीन ड्राइव, ओकर नाम मरीन ड्राइव करे के, वो तेलिन दाई के नाम से वो तरिया हे, तेलीबांधा बस्ती हे। ये हमर इतिहास मन ला बदलत हे, हमर साथ जो खिलवाड़ होवत हे, हमर सियान मन ला बदलत हे। हर तरह से हमर त्योहार ला बदलत हे। सुआ, ददरिया, करमा ला छोड़ दे हे, गरबा अउ भांगड़ा ल ज्यादा महत्व देवत हे। गरबा बर नवा नवा मैदान बनत हे, छठ पूजा ल महत्व देवत हे। कहाँ गए तीजा पोरा? तो सब देखत हन हमन छत्तीसगढ़िया मन। अब ये सब ला ये परदेसिया मन करत हे अउ छत्तीसगढ़ में करत हे। छत्तीसगढ़ के तीज तिहार मन ला भी खत्म करत हे। तो स्पष्ट हे, ये मन बस चल दे जहां से आए हे। हमन ये मन ला निमंत्रण देके नहीं बलायन। पिवरा चाउर आवव, जिए खाए ला अपन अपन प्रदेश में कमाए खाए नहीं सकिन, ते मन कमाए खाए ला आए हे। अब हमन छत्तीसगढ़ संभाले के लायक हमर लोग लइका मन हो गए हे, छत्तीसगढ़िया मन हो गए, तेली मन, कुर्मी मन, सतनामी मन, आदिवासी मन, छत्तीसगढ़ के जम्मो जात के नौजवान लड़का छत्तीसगढ़ ला चलाए के लायक हो गए हे। ये मन चल दे, कृपा करके नहीं जाही। अब ये अत्याचार चालू रखही तो डंडा बजा के भगाहैं। अब बुलेट के लड़ाई नहीं है, बैलेट के लड़ाई है। उल्टा हमन ला पूछथे, हम ला कोन वोट देथे? उल्टा हमन ला ये मन व्यंग करथे, छत्तीसगढ़िया मन परदेसिया होथे, छत्तीसगढ़िया मन डरपोक होथे, छत्तीसगढ़िया मन बेचरउहा होथे, छत्तीसगढ़िया मन कायर होथे। इकर वोट खरीद ले, जल जंगल खरीद, जमीन खरीद ले, लूट ले, कुछ भी कर ले, अत्याचार कर ले, तो आखिर का रास्ता हे? छत्तीसगढ़िया मन ह उग्र रूप नहीं लिही तो? तेकर सेती छत्तीसगढ़िया क्रांति सेना बने हे। छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार के लड़ाई लड़े बर, गैर छत्तीसगढ़िया मन के आतंक, अत्याचार, लूट, शोषण, बेईमानी के विरोध ला रोके में बने हे। एकर मन के राजनीतिक कब्जा ला बेदखल करे बर बने हे। आज मेन रोड के सामने दोनों तरफ के जमीन सब परदेसिया मन के, एक ठन नहीं है छत्तीसगढ़िया मन के। हमर जमीन लूटे जात हे, पानी के मोल लूटे जात हे। का होए नवा रायपुर में 27 गांव डूबे हे, कहाँ जात हे वो मन? कमल विहार के किसान आज मारे मारे फिरत हे, ओकर साथ न्याय नहीं होवत हे। तो साहू जी, ये लड़ाई तो लड़े लगही, हम नहीं लड़बो त कोन लड़ही? हमर लड़ाई लड़े बर दूसर मन थोड़े आही, अउ जेन मन आए हे तेन मन तो हमर साथ लूट तो करते हे। ठाकुर साहब, चूंकि आप बहुत लगभग 40-50 दशक से आप मन राजनीति में हो अउ साहित्यकार भी हो अउ छत्तीसगढ़ के काफी करीब से छत्तीसगढ़ ला देखे हो आप मन हा, ये जो नेता रहिस हे, अगर हम बात करें शहीद वीर नारायण सिंह, खूबचंद बघेल जैसे बड़े छत्तीसगढ़ के प्रणेता मन रहिस हे, ओकर विषय में आप मन तो काफी जानकारी भी रखथो अउ काम भी करे हो, खासकर हम खूबचंद बघेल जी के साथ के बात करें, का हिसाब से कैसे एकर मन के काम रहिस हे अउ छत्तीसगढ़ बर कतका एक आंदोलन बलिदान रहिस हे एकर मन के? आजादी के बाद डॉक्टर खूबचंद बघेल, ठाकुर प्यारेलाल सिंह, पंडित सुंदरलाल शर्मा, बाद के नेता पवन दीवान, माननीय चंदूलाल जी चंद्राकर, डॉक्टर केशव सिंह ठाकुर, साहित्यकार हमर रामेश्वर वैष्णव, हमर लक्ष्मण मस्तुरिया, पवन दीवान, सब छत्तीसगढ़ बर अपन अपन तरह से काम करिन। किंतु जेन मन हा छत्तीसगढ़ राज्य के कल्पना करे रहिन हे, सपना देखे रहिन हे, मात्र एक जमीन के टुकड़ा नक्शा बर नो हे। जाहिर हे, छत्तीसगढ़िया मन के शोषण अपमान ला देखे रहिन हे। प्रकृति हे तो छत्तीसगढ़ में अतका कुछ दे हे, पूरा हिंदुस्तान ला पाल दिही। उही होवत रहिस हे छत्तीसगढ़ के संसाधन में। मालवा के मन मजा करय, बुंदेलखंड के मन मजा करय, महाकौशल के मन मजा करय, मध्य भारत के मन मजा करय, अउ छत्तीसगढ़िया मन के दुर्गति ला देख के ही छत्तीसगढ़ राज्य के कल्पना हमर स्वप्न दृष्टा मन करे रहिन हे। अब वो मन तो नहीं, ये धरती में चले गे अउ राज्य भी बन गे, उकर कल्पना साकार हो गे। पर छत्तीसगढ़िया मन के दुर्गति ओकर ले 100 गुना बढ़ गे। तो अब जो अगला नया पीढ़ी हे, येला छत्तीसगढ़िया मन के हक के लड़ाई तो लड़े लगही न साहू जी, तब न हमर पुरखा मन के आत्मा ल शांति मिलही, तब उकर सपना साकार होही। मात्र एक ठन अउ राज्य बने से का होही भाई? कहाँ कानून के उल्लंघन नहीं होवत हे? अनुच्छेद 244 के अंदर छत्तीसगढ़ ला पांचवी अनुसूची में विशेष दर्जा हे। पूर्वोत्तर के राज्य मन छठवीं अनुसूची में आथे अउ रोज संविधान के उल्लंघन होवत हे, पांचवी अनुसूची के उल्लंघन होवत हे, तब न हमला तो केंद्र से अनुदान मिलथे। कहीं कोई कानून के पालन नहीं होवत हे, संविधान के पालन नहीं होवत हे। कल डॉक्टर भीमराव अंबेडकर के जन्मदिन हे, संविधान निर्माता के, ये समय मैं कहना चाहत हूं, गैर संवैधानिक आदमी मन के, आतंकवादी मन के सरकार चलत हे छत्तीसगढ़ में। ये जोन सरकार में बैठे हे, हर्रा चंद, पत्ता चंद, मऊहा चंद, डीजल चंद, पेट्रोल चंद, तो ये तो ऐसे हो गे ना, मुसवा के रखवारी बिलई ल सौंप दिन या बकरा के सुरक्षा कसाई ल सौंप दिन। साफ दिखत हे, प्रत्यक्षम किम प्रमाणम कहत हूं। तो ये लड़ाई तो हमला लड़े लगही। आज हमर ये दुर्गति हे, तो हमर आने वाला पीढ़ी के, हमर लोग लइका के, छत्तीसगढ़िया मन के का दुर्गति नहीं होही। तो भाई, जेन दुख हमन भोगत हन, वो हमर आल औलाद ला, आने वाला पीढ़ी ल भोगे ल झन लगय। ये लड़ाई ल हम ही लड़बो, ये दुख ल हम लड़बो। हमर आगे वाला पीढ़ी अच्छा तरह से रहय, खाय, विश्व के साथ, संसार के साथ मिलके हर क्षेत्र में कंधा में कंधा मिला के चलय। हमर लड़का मन बड़ा संभावनाशील हे, हर क्षेत्र में आगू आवत हे। छत्तीसगढ़िया नौजवान, उदाहरण बर आप स्वयं बैठे हव, वइसने हर क्षेत्र में हे। पर ये लड़ाई तो हमला लड़े बर लगही, अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जतका सेनानी ये लड़ाई लड़त हे, ओकर से मैं पीछे नहीं रहंव, आगे रहिहंव अउ लड़िहंव। अउ आप मन के चैनल के माध्यम से शोषक मन ला, परदेसिया मन ला, छत्तीसगढ़ के लुटेरा मन ला मैं चेतावनी देवत हंव, वो मन संभल जाय अउ छत्तीसगढ़ के राजनीति ला सीधा छत्तीसगढ़िया मन के हाथ में दे दय। हमर छत्तीसगढ़िया मन का मुख्यमंत्री बने के लइक नहीं हे। हम संभालबो, हमर लइका मन संभालही छत्तीसगढ़ ला, एकर सेती हम ये लड़ाई ला लड़त हन। डॉक्टर साहब, ठाकुर साहब, हम एक अउ बात करों तो चूंकि आप साहित्य से भी काफी जुड़े हुए हो, साहित्य के माध्यम से भी काफी आप छत्तीसगढ़िया मन के, छत्तीसगढ़ बर भी काफी काम करे हो। साहित्य के क्षेत्र में बात करबो, छत्तीसगढ़ के जतका भी साहित्यकार हे, चाहे बस्तर के हो, छत्तीसगढ़ के हो, बहुत ज्यादा प्राथमिकता नहीं मिले हे। काबर नहीं मिले? का ऐसे कारण हे जेकर चलते आज शोषित हे या शोषण के शिकार हे? छत्तीसगढ़ में जतका बोले जाने वाली बोली हे, भाषा हे, संस्कृति हे, वो सबके दुर्गति गैर छत्तीसगढ़िया मन करत हे। सत्ता में सब कुछ संभावना हे, शक्ति हे, सत्ता में काबिज परदेसिया हे। वो मन ह हमला यही बताना चाहत हे, तुमन नालायक हव, मूर्ख हव, तुहर संस्कृति ठीक नहीं हे, तुहर बोली भाषा ठीक नहीं हे, तुहर साहित्य ठीक नहीं हे, तुहर कलेवा ठीक नहीं हे, तुहर भोजन ठीक नहीं हे। सिर्फ वो मन ह छत्तीसगढ़िया मन ला अपन बंधुआ मजदूर बना के रखना चाहत हे। ठाकुर साहब, यहू देखे ल मिलथे लगातार कि छत्तीसगढ़िया मन के, जैसे आप मन कहा तो लगातार शोषण, काबर कि आप बहुत करीब से देखे हो, लगातार शोषण के जो शिकार हो, एकर उपाय का हे? का लगथे, का उपाय करना चाहिए? ये उपाय तो होवत हे ना साहू जी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। सबसे पहली छत्तीसगढ़ के राजनीति ला परदेसिया मन ला आजाद करके छत्तीसगढ़िया मन के हाथ में देना चाहत हे, ताकि छत्तीसगढ़िया मन अपन बोली ला, भाषा ला, संस्कृति ला, उद्योग ला, व्यापार ला, नौकरी ला, खेती ला, किसानी ला, हर क्षेत्र में छत्तीसगढ़ महतारी के चरण पे सेवा कर सके। राजनीति से एमन ला पहली हटाना हे। अउ एमन ह हमर योग्य लड़का के भी रहत ले भी नौकरी चाकरी भी कहाँ, पर संभावना दिखत हे, आईएएस बनत हे, आईपीएस बनत हे, इंजीनियर होवत हे, बैरिस्टर होवत हे, डॉक्टर बनत हे। हर क्षेत्र में छत्तीसगढ़िया नौजवान खेल कूद में, हर क्षेत्र में, फिल्म के क्षेत्र में, संस्कृति के क्षेत्र में, कला के क्षेत्र में, अरे साहित्य में तो पन्नालाल, पदुमलाल बख्शी, मुकुटधर पांडे, जवाब नहीं हे छत्तीसगढ़ी साहित्य के। छत्तीसगढ़िया मन के कल्पना के मन ला जवाब नहीं हे। छत्तीसगढ़ के अमृत कहे जाथे बासी, जो प्रसन्नता और प्रफुल्लता छुपी हुई है हाँसी में, भावुक जन को हरि दर्शन जो सहज सुलभ है काशी में, देशभक्त अनुरक्त सदा जो राज आज्ञा की फांसी में, बिकट विटामिन भरा हुआ है छत्तीसगढ़ के बासी में। बता त कोन सिंधी, कोन पंजाबी, कोन मारवाड़ी, ओकर संस्कृति से, ओकर साहित्य से हम पीछे हन? कोई भी प्रदेश के मुकुट राजधानी होथे, छत्तीसगढ़ के मुकुट रायपुर हे। हमन ओला नेवता देके नहीं बलाए रहे हन। इही चुनाव में 90 के 90 विधानसभा छत्तीसगढ़िया बेटा मन जीतही। वो कोनो जात के होय, जात पात की करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। बहुत बढ़िया। ये अउ एक लास्ट, आखिरी प्रश्न, मोर अंतिम प्रश्न मैं चाहत हूँ आप मन से, चूंकि छत्तीसगढ़िया सेना काफी, क्रांति सेना हा, छत्तीसगढ़िया क्रांति सेना बहुत अच्छा ढंग से काम करत हे, शोषण के खिलाफ काम करत हे, बहुत बढ़िया, आने वाला भविष्य भी अच्छा। का आने वाला समय जो चुनाव हे, वहाँ का आप मन के पार्टी उतारही कुछ, ऐसे कुछ आप मन के विचार हे आप मन के साथ? छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा कोई चुनाव नहीं लड़े। कोई भी राजनीतिक दल हा यदि परदेसिया ल टिकट दिही, वो परदेसिया ल हराए के काम करही। भाजपा के सरकार बने तो छत्तीसगढ़िया मन राज चलावे, परदेसिया मन नहीं। कांग्रेस के सरकार बनावे तो छत्तीसगढ़िया मन राज चलावे, परदेसिया मन नहीं। जनता कांग्रेस के सरकार बने तो छत्तीसगढ़िया मन राज चलावे, परदेसिया मन नहीं। जनता जेन ला सत्ता सौंपना चाही सौंपही, पर छत्तीसगढ़िया मन ला सौंपही। कोई भी राजनीतिक दल में परदेसिया हे, ओला हम छत्तीसगढ़िया मन बर्दाश्त नहीं करन अउ चुनाव में हराबो। अउ जौन राजनीतिक दल हा गैर छत्तीसगढ़िया ला, ये मन हमर साथ नाटक का करथे साहू जी? कोनो परदेसिया कहत हे हम छत्तीसगढ़ में 100 साल से हन, कोनो परदेसिया कहत हे हम 200 साल से हन, कोनो परदेसिया कहत हम 300 साल से हन। तब तो अंग्रेज मन 500 साल रहिन भारत में, 300 साल व्यापार करिन, 200 साल राज करिन, तो का ओमन भारतीय हो गए रिहिस हे? फिर भारतीय मन काबर भगा खेदिन ओला भारत ले? बात नियत के हे। ओकरे सेती कहिथंव मैं, हाँ, का छत्तीसगढ़ भारत में नहीं है का? यदि है, तो जो भारतीय जहां है, उहां के प्रति ईमानदार रहे ना। खाही छत्तीसगढ़ के, गाही पंजाब के, खाही छत्तीसगढ़ के, गाही बिहार के, खाही छत्तीसगढ़ के, गाही हरियाणा के, राजस्थान के, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना एला बर्दाश्त नहीं करय। अउ का कथे, छत्तीसगढ़िया कौन? अरे छत्तीसगढ़िया कौन का? चोर के दाढ़ी में तिनका। ये प्रश्न पूछने वाला परदेसिया है, ये काबर नहीं पूछे कि परदेसिया कौन? हम जानथन परदेसिया कौन। बोकरा ल मालूम है कसाई कौन है, मुसवा ल मालूम है बिलई कौन है, शोषक कौन है, परदेसिया कौन है। ये तो प्रश्न के सवाले नहीं है। ये तरह से घुमा घुमा के प्रश्न करथे, गोठ करथे, हम अच्छा करत हन, जैसे अत्याचार करत आए हन, तैसने अउ कर लेबो। अब वो समय खतम हो गे, एकर मन के दिन लद गे। सुधरो अथवा टूटो, या तो छत्तीसगढ़ के धरती ला अपन धरती मानव, छत्तीसगढ़ के भाई बहिनी ला अपन भाई भी मानव, छत्तीसगढ़ के दुख दर्द ला अपन दुख दर्द मानव। ये नहीं चले अब। खाही इहाँ के अउ गाही हरियाणा के, पैदा बच्चा इहाँ करही, मुड़ मुड़वाय ल राजस्थान जाही, ये काम नहीं चले भाई। ये काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। तो ये थे छत्तीसगढ़ क्रांति सेना के संरक्षक प्रणेता रामगुलाम सिंह ठाकुर, जो लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना का मार्गदर्शन कर रहे हैं और छत्तीसगढ़ के जो लगातार इनको जिस तरह से महसूस हो रहा है, काफी करीब से देखा है इन्होंने छत्तीसगढ़ की धरती को, राजनीति को, यहाँ के तमाम परिवेश को। आने वाला समय ये चाहते हैं कि छत्तीसगढ़िया का राज हो। यहाँ पर जो जिस तरह से छत्तीसगढ़िया को शोषण हो रहा है, उसके खिलाफ एक तरह से आवाज उठाने, अपनी आवाज बुलंद करने की एक तरह से प्रयास लगातार किया जा रहा है। बहुत बहुत धन्यवाद ठाकुर साहब, आपका हमारे चैनल में जुड़ने के लिए। आप ला भी बहुत बहुत धन्यवाद साहू जी, हमला बलायो। अउ मैं एक बात अंतिम में वो कहना चाहत हूँ, आप तो मोला धन्यवाद दे डरे हो, पर ये बात जरूरी है मोला कहना। जब पंजाब में पंजाबी राज करत है, बिहार में बिहारी राज करत है, उड़ीसा में ओड़िया राज करत है, तो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन राज करही। छत्तीसगढ़ बर अलग मानदंड नहीं होय, अन्य प्रदेश बर अलग मानदंड नहीं होय। साहू जी, आप ला बहुत बहुत धन्यवाद, आपके चैनल ला धन्यवाद, और पूरा छत्तीसगढ़िया मन आप ला धन्यवाद दिही, आपके चैनल ला धन्यवाद दिही, जौन हमर दर्द ला, पीड़ा ला, तकलीफ ला समझेव और ओला जनता के बीच में आप हमला मौका देव। आपके चैनल आप ला बारंबार धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद।